रही रही के अंतिम बेरा बहुत याद आई। रही रही के अंतिम बेरा बहुत याद आई। बचन दे गइल बाऊ है बचन ना निभाई। बचन दे गइल बाऊ है बचन ना निभाई। हमरा जिगर के टुकड़ा हमके रोआई। हमरा जिगर के टुकड़ा हमके रोआई। बचन दे गइल बाऊ है बचन ना निभाई। बचन दे गइल बाऊ है बचन ना निभाई। काका ए काका क्या सुमित आवत नहीं बाबू। का हो तो कहाँ हुआ हम ऊपर से हम तरह की आवाज निकाली। चाय पिए बनू? हाँ हम कहाँ ना चाय पी जाए मौसमों को बढ़िया बनल बा। चाय लिए चाय तनी। पिए। काका अरे राजन भैया का फोटो हम हाँ राजा ना उनके परिवार के फोटो हो। का कहीं बुढ़ौती एगो अभिशाप है। तारा कभी मन ना करे हो उल्लू के पास जाए के। मन तो बहुत करेला हो लेकिन मन के कैले होला कुछ। सही बात बा काका मन से आदमी के काम ना चले मन तो अपने चंचल है। लेकिन एक बात पूछी बताइबा न तू कबो ये लोग के लियावे के प्रयास ना कैल काका कबो प्रयास ना कैल कि लोग के इसे बुलावल जाओ। प्रयास तो बहुत कई लेकिन शहर के आबो हवा सुख सुविधा आदमी के विचार बदल दिला। राजन कबो न सोचले बियाह के बाद कि बाबूजी से भेंट करी।
अब कौना बात के आस रखी। एगो पोता बा, ओकरो के यहाँ ना लिए ले देखावे खातिर। अब कौना बात के आस रखल जाऊं करे से। काका ढेर सोचल, सब ठीक हो जाए, सब ठीक हो जाए। अरे ना हो, ही तो काके जिंदगी के दर्द जौन बादल नियर आंख पर छा जाला। अब राजन ने उनका लड़का से कहा यार, तारा से एक ही नहीं हो रहा बा। अगर हमारा कुछ होगा, हमारा क्रियाक्रम करके हमारा अंतिम आप पूरा झूठ बाट रिश्ता नाता, झूठ बा मिठाई, बचन दे गइल बाउहे, बचन ना निभाई, बचन दे गइल बाउहे, बचन ना निभाई। रही रही के अंतिम बेरा बहुत याद आई, रही रही के अंतिम बेरा बहुत याद आई, बचन दे गइल बाउहे, बचन ना निभाई, बचन दे गइल बाउहे, बचन ना निभाई, बचन ना निभाई, बचन ना